संगवारी हो, आप सब बर एक ना जबरदस्त न्यूज़ हे। संगवारी हो, मैं आप मन ला बता देथंव कि जोन 41 स्कूल में शिक्षक के कमी हे, ओकर लिए लइका मन ला पढ़ाए बर 45 संगवारी गुरुजी के नियुक्ति करे जाही। और एकर लिए पात्रता हे डीएड बीएड जेमन करे होही। तो संगवारी हो, अगर आप मन डीएड बीएड करे हो तो बिल्कुल आप मन ह एकर पात्रता ह। और एकर वेतन रही संगवारी हो 15 से 20 हजार, जैसे कि 20 हजार तो हाई स्कूल में पढ़ाने वाला संगवारी गुरुजी रही, ओला मिलही, और 15 हजार प्राथमिक स्कूल वाले। तो एमा हमरो गांव आहे, मोर गांव डुंडेरा, जेमा शायद हाई स्कूल के लिए आहे, वहाँ कमी हे शिक्षक के। तो जेन हमर गांव में डीएड बीएड करे हो, तेमन ह जाके वहाँ फॉर्म स्कूल में जाके भर सकत हो। और एकर बारे में आप मन ला ज़्यादा जानकारी लेना हे ना, तो दैनिक भास्कर ऐप्स में छपे आजेच के न्यूज़ हरे। तो मैं पढ़े हूँ अभी बिहनिया बेरा, तो सोचे कि आप मन ला बता देत हूँ। और ये कोई गवर्नमेंट वाला कोई ये नो हे कि ऐसा मत समझो कि लगे के बाद कि गवर्नमेंट में कि हमर लग गे, ऐसे टाइप के ऐसे कुछ नहीं है। तो एकर बारे में आप मन ला ज़्यादा जानकारी लेना है तो बिल्कुल दैनिक भास्कर ऐप्स में जाओ और झटकुन पढ़ो। जानकारी आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके बताहू, और कहाँ कहाँ से मोर वीडियो ला देखत हो और गोठ बात आप मन ला कैसे लगथे, ओला बताहू। तब तक के लिए टाटा बाय बाय, जय जोहार, अगोरा करहू नया वीडियो।